Takhuk Hoba Debbarma, TNSF ni leader, bono koinai bini nangmani kok narwkna bagwi. आज जो sitting demonstration हम लोगों ने ऑर्गेनाइज किया, जहाँ पर 56 ऑर्गेनाइजेशंस गैदर हुए हैं, हम लोगों का बस एक ही डिमांड है, वो है हम लोगों के लैंग्वेज को प्रिजर्व करने के लिए जो स्क्रिप्ट होना चाहिए, लैंग्वेज के प्रॉपर स्पिरिट में ले जाने के लिए जो स्क्रिप्ट के हम लोग को ज़रूरत है, वो सिर्फ रोमन स्क्रिप्ट है। और गवर्नमेंट जो बंगाली स्क्रिप्ट या फिर देवनागरी स्क्रिप्ट हम लोगों के ऊपर थोपने जा रहे हैं, वो कंप्लीटली आर्बिट्रेरी है, हम लोगों के चॉइस के खिलाफ है। हम लोगों का लैंग्वेज है तो हम लोगों का राइट्स होना चाहिए, कौन सा स्क्रिप्ट हम लोग के लैंग्वेज के लिए चाहिए और कौन सा नहीं। अगर गवर्नमेंट को पता है, तीन कमीशन गठन किया गया था हम लोग के लैंग्वेज के लिए। तीन कमीशन में ही 90% से भी एबव आया रोमन स्क्रिप्ट के सपोर्ट में। रिजल्ट के साथ कंप्लाई किए बिना गवर्नमेंट अभी फिलहाल जो इनिशिएटिव गवर्नमेंट ले रहे हैं, वो कंप्लीटली आर्बिट्रेरी है। We are not going to accept it any more. We are not going to accept it at any cost. हम लोगों के लैंग्वेज को प्रिजर्व करने के लिए हम लोग को रोमन स्क्रिप्ट चाहिए। अगर हम लोगों के डिमांड को नज़रअंदाज किया गया तो हिस्टोरी विटनेस है। लैंग्वेज के बेसिस पे कंट्री गठन हुआ, लैंग्वेज के बेसिस पे बहुत सारे जगह पे बहुत सारा बड़ा बड़ा आंदोलन हुआ। हम लोग भी वो आंदोलन करेंगे। हम लोग और टॉलरेट नहीं करेंगे, क्योंकि एक लैंग्वेज ही बचा है फिलहाल हम लोगों के पास। हम लोग के मिट्टी में हम लोग को खुद के लैंग्वेज, खुद के मातृभाषा के लिए अभी यहाँ पर बैठकर, दोपहर में बैठकर, धूप में बहुत सारे बच्चे यहाँ पर बैठे हुए हैं, बहुत सारे बड़े बड़े लोग यहाँ पर बैठे हुए हैं। क्यों? मजाक है क्या ये? हम लोगों के स्टेट में ही हम लोगों के पास कुछ भी नहीं बचा अभी। अभी जो एक चीज बचा है जो हमें त्रिपुरा से कनेक्ट करता है, वो है हमारा लैंग्वेज। अगर हम लोग के लैंग्वेज को छीना गया तो हम लोग इससे किसी भी हाल पे सहन नहीं करेंगे। Thank you. Kokborok. Live for Kokborok. Die for Kokborok. Live for Kokborok. Die for Kokborok. Chwng swinai Kokborok. Roman script, Roman script. Chwng swinai Kokborok. Roman script, Roman script. Nini ani khukni kok. Kokborok, Kokborok. Nini ani mani kok. Kokborok, Kokborok. Nini ani mani kok. Kokborok, Kokborok. Long live Kokborok. Long live, long live. Long live Kokborok. Long live, long live. Joto borok sichadi. Mani kokno mwthangdi. Joto borok sichadi. Mani kokno mwthangdi. Joto borok sichadi. Mani kokno mwthangdi. Live for Kokborok. Die for Kokborok. Live for Kokborok. Die for Kokborok. Live for Kokborok. Die for Kokborok. Long live Kokborok. Long live, long live. Long live Kokborok. Long live, long live. Long live Kokborok. Long live, long live. Nini ani khukni kok. Kokborok, Kokborok. Nini ani mani kok. Kokborok, Kokborok. Nini ani mani kok. Kokborok, Kokborok.